ଶୁଣିଲି କହିଲା ଲାକେ ମହାରାଜ ଆଦେଶ କରିଛନ୍ତି ଏ ଯଜ୍ଞ ଜଗିବାକୁ ଯିବାକୁ ହବ ହେଲେ ମୋ ଘଇତା ବାରିକ୍ଷର ଦର୍ଶନ ନାହିଁ ମୁଁ ଜାଣେ ପରା ଏ ଯଜ୍ଞ ନା ଶୁଣିଲେ ବାରିକ୍ଷର ପିଢ଼ି ପାଣି ହେଇଯାଇଥିବ କୁଆ ଗଲା ମୁଁ ତ ଯିବି ଯଜ୍ଞ ଜଗିବାକୁ ଏ ବାରିକାକୁ ଖୋଜି ଖୋଜି ନେଇକି ଯିବି କୁଆ ଗଲା ବାରିକାକୁ ପାଇବି ବାରିକା କି ସୁଆଦିଆ ସୁଆ ଶୋଇଛି अरे बारीक्या हाड़ी बारीक्या टोका बारीक्या तू कौन एमटेंटुरा दउथुनु कौन बोली बोली कोण ढेंटुरा दउथिले कथा कोण की हम महाराजा गोटे विराट बड़ यज्ञ आयोजन करबा जाउछन ए मला केडे बड़ नाही नाही आउ से बहुत बड़ लोक ताकर भी सब बड़ बड़ जाइली तेणु करी ये लंकापुर जेते सब वीर माने अछंती ये निज निजर अस्त्र शस्त्र धरि सब यज्ञ स्थान रे पदार्पण करिवे हेले तू रांती कुआरे अरे बारीक्या मु सेई यज्ञ स्थल जगिबाकू जिबी आलो तू सेई यज्ञ स्थान जगिबाकू जिबू जिबी रे ओडा जाडू ये होमने आउ ठोठोका ये सोरे माकड़ दळ आसीबे साड़ी की ये पी चापे की तो पेट बाहरी पड़िबो अरे ए बारीक्या यार सुनिलु ए जो गला थरक माकड़ दळ आइथिले बारीक्या गोटे जोड़े आति नथिले पल्ले मारी आइथिले जहा तो लंकापुर छारकर कले चाଳ बाଳ बाळ भागी उपुड़े की नेकी पळे से सब दुख नाही एठी तमे जो बारी पटे कदली गछ न लगे नथिला बारीक्या नुआ नुआ कांदी पड़िथिला बारीक्या कांदीटा को काटी की नेकी पळेले ए बारीक्या एथर कासंतु बारीक्या को काचू काचू करी काटी दिबे हां काचू करू ना सार की फाड़ी जाई मते फाड़ी देबे तू बारीक्या मो संगे जगिबा को जिबू ना मते सही स्वादिया कथा कहली तू जति जिबू तू एकुडा जामु तू जिबुनी अरे बुढ़ा गंजाड़ा मधुआ छारा एड़ी डरुआ रे मले मारी दी जगी मुठी भी देह मनिया रे माकड़ दला मोहर पर मांगिले किया रे जहाँ मांगिले दया न पाले चेंगिले निया रे समरे गले समस्त मले डरी बाकिया रे जाते पाए की पाती बचाती नियल सुआरे आलो जमेनी मोर नहुली लागे छानियालो जादू सर्पे मरंतु तो चिंता कियालो तू तो चुमु तो ची डुबु दुनियालो तुमरो रानी पुतर राजा होइबे तुआलो केते किली किली होच यार आइला तमे ताले कहछ मु से यज्ञ स्थल जगिबाकू जिबी रे ना पचम्मा टाइम ये सोरे ये माकड़ जयंती हुला काठी आइ आसीबे ये ताकू के रोकी पारिबो ये यज्ञ भांगी बाटा सुनिश्चित ये तेनु करी मु कथा माने से यज्ञ स्थान जगिबाकू जाने अच्छा मु तम कथा मानिले मते को मिलिबो माने यो धर्मी राजार बिनाश हेले लंकापुर रे धर्मला प्रतिष्ठा हेबो तापरे पुरुणा राजा मले हमर नुआ राजा हेबे विभीषण नुआ राजा जेहेतु हेबे नुआ मंत्री भी जड़े हेबे की हवा जे मंत्री हवा लंकापुर तो गोटी हेले बिर नाहती जदि अछते ए बुढ़ा हड़ा नड़ा छोटा केपा कोड़ा यही सब दिगा सळे अछि मतलब गोटी भी बिर नाहती नहीं नहीं अछि ना गोटी मात्र बिर अछि मतलब की अछि बा एई बात तो आगे जिडाइछि ए बिर आसी बिर मु हौ से को मात्र बिर तमे बिर हां कोवाडु बा तळाडु ए लाला तमे बिर तापरे तापरे लंकापुर टाउ के बिर नाहती मु हौ से को मात्र बिर तापरे विभीषण राजा हले मते करिवे तांकर महामंत्री ताले तमे महामंत्री हवा आ ताले मु कहबी अल मते जेतु महामंत्री करिवे तते करिवे मो मंत्री साहटाणी ए
ଇଆଡେ ଶୁଣିଲ ଏ ଯୋଉ ମୁଁ ମନ୍ତ୍ରୀ ସାନ୍ତାଣୀ ହେଲି ତମେ ମତେ କଣ ଆଣିକି ବାଳୁଟା ଦେବି। ବାଡ଼ିକି ଯା ଏଡ଼ିକି ଟିକେ ହବ ମତେ ବାଳ ଦେଖଉଛି ରାଗି ଯାଉଛୁ କି ମୁଁ ମଜା କରୁଥିଲି ନା। ମୁଁ ବି ମଜା କରୁଥିଲି ତୁ ଭାରି ବଢିଆ ମଜା କରୁଛୁ। ମୁଁ ଭଲ କରେ ତାହେଲେ ତମେ ମତେ କଣ ଦବ ଆଣିକି କଣ ଦେବି? ଅନା ସୁନାରେ ଖାଲି ପୋତି ପକେଇବି। ଏ ଶୁଣ ତମେ ସତ କହୁଛ ଆଉ କଣ ତମେ ମତେ ସୁନା ଦବ ମୋର କୋଉଠିକି ଦବ କହିଲ କୋଉଠି କୋଉଠିକି ପୁଣି ଦେବି? ନା ନା ତୋ ମୁଣ୍ଡକୁ ସୁନା, ନାକକୁ ସୁନା, କାନକୁ ସୁନା, ବେକକୁ ସୁନା, ପେଟକୁ ସୁନା, ସୁନାରେ ଖାଲି ପୋତି ପକେଇବି। ତମେ ସତ କହୁଛ ଆଉ କଣ? ତମେ ସତରେ ସୁନା ଦବ ଆଉ ତାହେଲେ ତମ କଥା ମାନିକି ଆଉ ମୁଁ ସେଇ ଯଜ୍ଞସ୍ଥଳ ଜଗିବାକୁ ଯିବିନି ଆଉ ଯେ ଏଇନୁ କଣ କରିବା? ଏଇନୁ କଣ କରିବା କହୁନ ଯେ ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି ରୋଷେଇ କରିବା ନାଇଁ ଆଉ ରୋଷେଇ କଣ କରିବା? ଯେ ଖରାପ ନ ଭାବୁ ଯଦି ଗୋଟେ କଥାଟେ କୁହନ୍ତି। ନା ତମେ ମନ୍ତ୍ରୀ ହବ ମୁଁ ତମ କଥା ଖରାପ ଭାବି ପାରିବି ନା ଯେ କଣ କଣ କହୁଥିଲି କି? କଣ କହୁନ ଚାଲୁନା ଆମେ ଟିକେ ପ୍ରେମ ରଙ୍ଗରେ ମାଜି ହେଇଯାଆନ୍ତେ। ବାରିକର ବୁଢା କାଳକୁ ଜଭରି ମାଛି ହବାକୁ ଇଚ୍ଛା ଶୁଣିଦେଲ କି ନାଇଁ କଣ କହିଲୁ କି? ନା କିଛି ତାହେଲେ ତମେ ଯଦି କହୁଛ ଚାଲ ମାଛି ହେଇଯିବା ଯେ ମାଜି ହବ ଯେ ଏଇଟାକୁ ଧରି ଦେଖିଆ ନହେଲେ ମାଜ ଘୋରି ହେଇଯାଇଥିବ। ଘୋରି ହେଲେ ଗଳି ପଡିବ ତ ତୁ କଣ ପଚାରୁଛୁ? ମାଜି ହବ ମୋ ଗୋଡ ଆଡୁ ଟିକେ ମାଜିଦେଲ ତୋର ଲମ୍ବା ବେଳି ଆଉ ତୋ ଚାହାଣି ତୋର ଲମ୍ବା ବେଳି ଆଉ ତୋ ଚାହାଣି ମତେ କରିଦେଲା ଗୁଣି ହାଲୋ ଚାମେଲି ହାଲୋ ଚାମେଲି ତୋର ଲମ୍ବା ଚାଲି ହାଲୋ ପୁଚକି କାଲି ତୋର ଲମ୍ବା ଚାଲି ହାଲୋ ପୁଚକି କାଲି ମତେ କରିବି ଆଜି ମୋ ରାଣୀ